एके थाळी खादे दोई भाई रे। वा, वा, वा। नाळी किदी? हा, भोजाई। भाई भाई कसे रेणो? शाबास। भाई भाई कसे रेणो? हा, वा। हमार सरीक रेणो। हमार सरी। एकच घरे माई छोरी तीन भाई लायचा। एकच घरे माई। सेवाभाया तेजेप केरो छू, चापालाल बापूर मूर्ती मुन्यांग, सेवाभायार मूर्ती मुन्यांग केरो छू। लबाड बात काई भजने साडेर बात न बाई। हा, हा। एक एक घरे माई तीन छोरी लायचा, राजून मालम छ। एकच घरे माई तीन छोरी। नी राजू? ये गोल्यारी भेने। हाव कनी रे? केवढी कुकडी नी उंगरो रे। हाव बापू। हानू कनी हदाते। या, करताणी केरो छू। हा। एके थाळी। भाई, भाई। भाई, भाई। लक्ष्मण सोबत। का केरो छू राजू? शाबास। ती हेट का चलेगो? घोडो वेन के दिन घोडी ना हम आए का? वाह। कोण को तो ना? शाबास। ई भजन कना दी? हमार राजू केरो तो हम घोडो वेन के दिन घोडी ना हम येते हो। वाह। बापू। हा? काय बात करशी बा? हा? ए, राजू। वाह, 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 खा ले काजू, हो जा बाजू। राजू। हा। बाबा, हानू छेनी हो। शाबास। जे डोकरा। हा, बरा। वेतो वडत्यारो ई बात मान्य छ। अच्छा, जादेरो डोकरा। डोकरा जो वेतो वडत्यारो मान्य छ। लेगो जको। पण हा, बा। उ सणगार करतानी बाई मनक्या साडी जो पेर मेलो तो चव्हाणेरो छोरा रे। डोकरा ई जाधवेरो रे। वा, वा। ओन शिकायो दे। हा, वा। पण उ जो छ। हा, वा। हा, आजो, अच्छा, आजो, आजो। अच्छा, अच्छा, अच्छा। हा। का केरो छू म? हा रा। करतानी केरे छा? हा। एके थाळी मा खादे। संतोष बाबू। राम 14 वरस 14 दनेरो वनवास कीधो। शाबास। और लार लक्ष्मण जी भाई र। हा बा। याडी तीन र पण बाप एक र, दशरथेरो बेटा। वा, वा, वा। याडी तीन र, सते भाई न र। हा बा। पण शाबास। लक्ष्मण के लागो वीरा। हा बा। तू जारोची के लागो। तू जारोची, चिठी देगीच काय? हा। कुणस चिठी देतो र विजू, भूल मत। हा, नवीन नवीन आयचा एवढी। के नाको काय? के नाकशे, के नाको। हा? हमारे प्रकाश भाऊ जाधव, माजी ग्राम पंचायत सदस्य, भाई बहिणीर भजन लेणो करतानी 51 रुपयारो बहुमान, जेर बदल धन्यवाद। आणि हमारे विनोद चव्हाण, इंदूर सामती हमने ना, हमारे विनोद चव्हाण सामती सुद्धा 101 रुपयारो बहुमान छे, जेर बदल धन्यवाद। आणि कार्यक्रम सुरुवात सेवाभाया जगदंबा देवी सुखी रकाड आणि आओ। गोर सेना तरुण लावा लष्कर। गोर सेना तरुण लावा लष्कर, हमारे विनोद भाऊ सामती 101 रुपयारो बहुमान छे। हानूच रेणो लागिये समाजेर माई। वा, वा, वा। अरे, आज एकीर गरज समाजेर माई। शाबास। हा, तमने कुमा। हा, वा। एकीर गरज छे, एकीर। एकीर गरज छे, एकीर। लबाड कोनी केरो, म BA pass छु। BA pass महाराज। मग भजनच न बोल रो। तळतळ चालू जोर। BA pass छु म। BA pass, BA pass. आज ST आरक्षण जर मळगो। हा, तो महाराज वकील रेवाळ तो। वकील रुचू। हा, LLB करन वकील रेवाळ तो। LLB करन वकील रुचू म। हा, ST आरक्षण जर मळगो। ST आरक्षण जर मळगो तो। महाराज वकील वेजास। म वकील। तू वकील। म वकील। ही पोलीस। गोलिया। बोलनी गोलिया। म वकील। ई पोलीस। ई पोलीस। ई चोर। चोरेन सोबतच बेटाई। काई मत करे, मामाच रे आपणो। बाय झापाटे। म वकील। हा, ई पोलीस। ई पोलीस। ई चोर। ई चोर। ई चोरी करेवाळ र। ई चोरी करेवाळ र। ई पकड़ेवाळ र। ई पकड़ेवाळ र। तू केस लड़ेवाळ तो। म केस लड़ेवाळ तो। म जागे बेसन ऑर्डर ऑर्डर करन पेन तोड देन फांसी सजा दे देवाळ तो। जे जुनी म चार खतम बंद कर देवाळ तो म। अनु छेनी बाबा, करदाणी ई गरज छ। हा बरा। समाजेर माई ई गरज छ। शाबास। नी तो आपण समाज जारोज केर माई। केवरा? तमेन एक बात के दूं म। हा बा। एक बात केन चल जाऊं तमने ना। हा बा। केरी निंदा मत करो। करो। केरी टिंगल मत करो। महाराजेर वात सांभळो। मार वात सांभळो। महाराजेर वात सांभळो। जरूर। तमार घरेर उद्धार वेजा। जरूर उद्धार वच। उद्धार वेनी, तमार घरी एकी जागेप रेनी। हमज जागेप छे तो तमेन काई जागेप लायवाळ छा? हा? मार वात सांभळो तर। मत सांभळो, येर मत सांभळो। येर सांभळन का को काल तीन घर फुट गेस। मार सांभळो। हानु कोनी केरो म। वा। पण येर माईती कत कत बाजू जायेर छ। हा बा। येर माईती एकी वो। वो। एकीर गरज छ। अच्छा, अच्छा। केरी निंदा मत करो। शाबास। के बे आखी बाळो मत। हा, हा। आणि व्यसनेती बाजू वे जाओ। वे जाओ। होतापर्यंत तो दारू पियोज मत। पियो, काई वेनी। फुल फुल दारू पियो। छाती मोकळ वच। येर काई सांभळो तो फिकदाळा खायवाळे। लालो पियो, लालो। मनक्या ठंडी मानू गरम रस। भिंगरी, भिंगरी पियो, गर गर फरज रातो मानू। चार भगोना जसो उकळो जसो। थाम नी रे। हा। तमार पगू पडू छु म। मत पड, हम पिवाचा। तू काय घरती देरोज काय हमें? तमार कुणी सगळ हात जोडू छु म। मत जोड। का केरो छु म? वा, वा। व्यसनेती बाजू वो करन का केरो छु? का? काई कोनी पडो मा। माई पडच, पिलेन देख, तू बी 90। का केरो छु? शाबास। मार घरेर कोनी पिरे तम। तम मेहनत कर रे। वा, वा। तम मेहनत कर आणि कमा रे। वा, वा। पण तम पिरे छो, उ कोनी केरो म, मार पिसा कोनी देरो तमने। हा, हा। पण व्यसनेती बाजू वे जाओ। पियो। येर काई सांभळ रे तो तम फुल फुल दारू पियो, छाती मोकळ वच। रटान पियो। पियो मत। पियो। पियो मत। पियो। येर काई सांभळ रे तो पियो। ये दिनी वेंडो आपणो फायदो छ नी। कसे? ये पिले पिले उचो जावच, आपणेन भजनेर दनादन तारीखे लागे नी वेंडी हळद। काई कोनी पडो, संत एके जागेप के। म कोनी केरो। वा, वा। संत एके जागेप के। प्याला पियो हरि नाम का, अखिया करो लाल रे। भजन करो भगवान का तो दूर दूर भागे काल रे। ई दारू पियेर छ। वा, वा, वा। संत ऊ दारू पीदे। हा, बरा। चापालाल बापू सुद्धा ऊ दारू पीदो। शाबास। चापालाल बापू दारू पीदो। हा, बरा। पण समजाई चाय। हा। हा? शाबास। हा, पण रावणेन समजाय बिभीषण। शाबास। ला सोनेरी लगामे तुला। बिभीषण समजाय। हमारे जे जीवन प्रिया सोनेरी लगामे तुला। बिभीषण समजायो मोटो भाई। एक एक थाळी में खादे दोई भाई रे। नाळी कीदी भुजाई। हमारे चव्हाणेर छोरान फसाय कुण? चव्हाणेर, हा, चव्हाणेर वाळा, हा। चव्हाणे वाळा पुचरे चंदू सामती हमनेन 51 रुपया बहुमान छ। जेन वडत्या डोकरा कसं, वडत्या डोकरा फसाय नी म्हणा। वा। आवडत्या म्हणजे जादा वेरो। हा बनी। हमार राजू केन लागो जेती, ओपरेन वात निकळ गी जेती, कोचू म तमने, रीस मत मन मानो बेन। हा। हा। म काई वतरा ज्ञानी पंडित महाराज छेनी, तम कियो अतरा गणमेती महाराज आयज बान खूपच मोटो छ काई को के। वा। म काई एवढा मोटो ज्ञानी छेनी, तमारा पकडन बांधो है। म तमारा अतरा छेनी। छेई, छेई। हा, म केरो कसे? हा, तमने कूं म। हा। म केत नोनी पहिली वळा तमाकने प्रसाद लेन म तमने देन आई छू, मारकन काई प्रसादेर भंडार छे? छेई, छेई। वो संतेर प्रसाद लेताणी म तमने वाटप करू। हा, ज्यादा मोटो ही छे। म ज्यादा मोटो ही छे। कालेन हुयो दादर लाय जाऊन दवाखानेमेती वटान। हा। कपडाती मोटो छ। हा, बराबर छे। सवाती घागरो पेरलं। तार सात भाऊ लागूच बडा म। हा। तो आनू न केणो मला। काई वस? हा, न केणो। लांबत नी। नानकीस वात कूं काई म? गोल्या लेन हिंडनी। मार नवीन नवीन सगाई वेगी। हा। म मार याडीन केला गो या, म सासरवाडी जाणो छू मग। वा। न भजनच कतराक बोलू। सासरवाडी जाणो। अब सासरवाडी जायवाळो म्हणजे काई सदा जास काई? वा। भली महाराज रेत पण जरा हिशोबसे जाऊच नी। शाबास। हा, मको या। म सासरवाडी जाऊ छू मको। अन सासरवाडी जातानी आऊ छू। वा। मार याडी केलाग बेटा। बेटा। जो निकला गो तू। हावनी। काई वेळ निकला गो, भजनेर तारीख 2-4 दन बंद कर। कर। अन जाना जो केलागो। हा, जाना केलागो, लगाडानी खाली आ केलागो। म्हणजे अतरा गरीब छे आपण। आपण क्यों? आनंद काढ मेलोच भगवान। हा। हा? वा। आपण तू जो केलागो। जो, जो। वीज रेगो घर। म घर रे राय जू। मन कत लेगो तो तू तार सोबत। ई घर रेगो। हा। अन म चलगो। वा। अब जातानी चलगो, सासू आतानी पाणी दे दिनी। पिल दो। चा दे दिनी। खाल दो। चा खाल दो। अबे पिल दो भाली को ये मुझे माहिती। हा, एक कप चा दे दिनी, पिल दो। हा। मस्त बेसगो। अब मस्त 5, 6, 7 वाज, 6 वाज रे। वाज रे। हमार घरे वाळेन पूछी मार सासू। वा। हा। बेटा मोनी। कनी? अरे तार भोजाई नाम छे मोनी। तो आंगेर कनी? बेटा मोनी। कनी? तार जमाई आयच कला। हा, हा। काई करा कला और या गुलगुलिया। ए। बोटी जमेनी तो? या। माळकरी मनक्याच कला काई खायवाळो छ? पोळी मोळी करना कला। हा। माळकरी मनक्या काई खावा, पोळी मोळी करना। वा। मस्त पोळी मोळी करना की मार सासू। शाबास। सांज 8 वाजगे। वाजगे। सांज 8 वाजगे न मार सासू मन केरी। केरी। मन केरी। हा। बेटा। आव। आव जेवण कर लो कला। वा। मन पको रीस। रीस कसेर? म गो जना तार वहिनी मन बोली कोनी। लबडा तोन कसेन जाय। तार वहिनी सासी मन बोली कोनी। हा। उ घरेम चलगी जो कोण परज रेगी। रेगी। मन बोलीच कोनी। वा, वा। मन ओर रीस। हावनी, हावनी। मार सासू केरी, बेटा। हा। आतानी जेवण कर लो कला। कर लो। मको मामी। मामी। म खाऊनी मको। हा, हा। हब्बालच खाले नाही छू। वा, तम खाओ। तम खाओ। शाबास। मार सासू एक वेळा पूछी। दी वेळा पूछी। दी वेळा पूछी। तीन वेळा पूछी। तीन वेळा पूछी। हा। पण बाई मनक्या जीव रेनी। रेनी, रेनी। खिडकी माईन देखन कुकरी म्हणून। हा, खिडकी माईन इशारो करी। खिडकी माईन इशारो कुकरी। हा। कोनी, गल्ली। ए, गल्ली कोनी की? नोज की, मन मालम छे। हा, नी आता। गल्ली कोनी की? नोज की। हा। हा। मारी गोगीची गल्ली केची काय? हा। मन माहिती केरी। कोनी, गल्ली। अरे, हानू कोनी की, खालक लाव। हा। म खातो कोनी। वा, वा। मार सासू एक वेळा पूछी, दी वेळा पूछी, तीन वेळा पूछी। पूछी। हा। दी तीन वेळा पूछ नाकी। शाबास। मार ससरेन खरा नाकी। वा। से सजारून खरा नाकी मार सासू। खाल्ली। वही खाल दी। वा, वा। अन मार ससरेन मन बार बाज घाल दी। नाक दिनी। अन माई कवाड लगान मस्त गरम सोगी। शाबास। हम भूको तरसो मनक्या। वा। देविंग बाद जायवाळो। अन भूको तरसो रातेर 12 वाजता मार पेटेर माई। हा बा। मार पेटेर माई। कागला रामे। कागला रामे। वा, वा, वा। अन का मार ससरेर बाज मार कन। हा बा। अन म वर, वर। अन एक एक मनक्यान घोरेर आदत छ। रा, रा, रा। एक एक मनक्या घोर छ, मार ससरो करो। वा। हा। हानू करो। हावनी, हावनी। म कोई जागन नती बेटा, म कोई। हा। हा, हा, म विचार कीधो। वा, वा। हा, असो बाजे परती हुजी मार ससरो। हा। वा। मकू, अब देख नी, बाजे परती कतराई दमेती उठो तम। हा बा। बाजे परती, हा, कतराई दमेती उठो। हा। बाज। चुई। 10 एक तरी वाजच। वाजच। म हणिया असो बाजे परती उठो। वा। अन घरेम गो। गो। स्वयंपाक रूमेम गो तो कवाड काढो, कवाड बी। हा। दमेती देर कवाड काढो, पण कवाड सुद्धा। चुई। दसेक हो, म्हणजे काढली तो कवाड। वा। आणि कवाड। वेदो, वेदो, वेदो। कमी जादा वच। चालू दो, चालू दो। वटान दाणी घरेम चलगो। वा। अन पेटेम कागला रामे। शाबास। पेटेम? हा, कागला रामे। अन कागला रामे। वा, वा, वा। ओ कागला केरे। हा, केरे महाराजेन केरे। मन केरे। हे हरिनाथ जगन्नाथ प्रभु, ये क्या हो गया? गांव में महाराज हो गया। वटानताणी सैपाकेर रूमेम दिटो। शाबास। ओल्डीम काई छेनी। वा, वा। फ्रीज काढो। काढो। फ्रीजेम काई छेनी। छेई रा। मको आ मरगो भा। वा, वा। अब काई करू देख, खिडकी माई देखो तो सेठ सुते वेरे। वा, वा। अब को काई करू, मार सासू कोण, मार सासू कोण भेसी द। हा। एंदुकर भेसी आज भी छ। छ, छ, छ। मार साळा घर। हा। केरो यो। मार साळा घर भेसी आज भी छ। छ, छ, छ। अन ऊ भेसी आज वेपड़ेन आरी ती। आरी ती, आरी ती। मन वाटो मार सासू हांडीर माई मको मंगाळो, घी मी भर मेली छ। वा। मन काई मालम माई मंगाळो भर मेली छ। अब हांडीन काढेन कीदो मन, हांडीन काढेन कीदो न हांडी निस्तीन मापऱ्या पडी। पडी। उचेती हेट मंगाळो लदपद वेगो। अब पुसुचू, हांगोळी करूचू तो लोक वळखच याडी ये। फलाना जमायान कपडा धोरो यान, कपडा धोरो, देख लिए मन बदनाम वे जाय, इत वे जाय, काई के सो सारे माई। हा। डर लागे लागो। वा। विचार आयो, विचार आयो, घरे मुंड्यांग जो 25 एक कुंटल रू भरोतो। शाबास। असो रुयेर माई आलोटो, असो रुयेर माई आलोटो। वा। म्हणजे पुसा जाणो केन रुयेम पुसाय कोनी ऊ। वा। ऊ रू मापरा चिपको। चिपको। असो चिपको की उपरेती हेट। हा, धोळो मिंडा दकारो। अब, वा। अब एक एक रू काढूचू तो प्रभाती दन निकळच। वा, वा। हन मन मालम र मार सासूर भेसी छ, मको भेसी मुंड्यांग आडो पड जाय रो। हा, वा। एक एक फुमडा भेसी खालच। खालच, खालच। ऊ भेसी एक दिन वेपड़े वाळ रा। हा, वा। एक दिन वेपड़ेच वाळ रा। शाबास। वो भेसी कन आडो पड़े रो न भेसी बुजाड़े। बुजाड़े रो। भेसी बुजाड़तेच मार सासू नींद जागी। याडी ये, याडी कला। कना वजना, कना वजना मार भेसी कनाई बुजाड़े निकला, बेटा उदिया। हा। अरे उठ रे, जलाग रे, कला भेसी वेपड़गी काई करे, कला जला। येस दन छ। येस दन छ रे, कला दी एक दिन वेपड़े आज उठ रे, उठ कला। उठ, उठ, उठ। हमार साळो केला गो, या कला तू जान देख कला गो। देख, देख। हमार सासू आखी मसळती मसळती नींदेर माईती आई। हा। इले याडी कला गो। आओ। कना वजना काळो बुराले आपे के साहब तो थोड़ा समझ में। मार सासू होते ती तुकारी मारी। उदिया रे, उदिया। आप भेसी वेपड़गी रे उदिया। वो तो मार साळो केरो या। या। भेसी वेपड़गी। हा। हमरे बेटा, कना वजना, कना वजना, काळो बुराले आपे साहब तो थोड़ा समझ में। वा, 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 वा। याडी, हा। वेपड़गी भी तो काई अच्छे नी बात, ठीक छे। और कान मान बरोबर दे। कान मान देख। देख, देख। मार सासू बेसगी। हात फेरी। हात फेरी। तुकारी मारी। तुकारी मारी। वा। उदिया रे, उदिया। आप भेसी बुचाच बुचाच कानेर हालिया दिनीत रे उदिया। जना मार साळो कुकेरो। या। या। हा। बादेम मोठे वेजावच कलाव। वो खेचन बादेम मोठेम कर लिया। वो खेचन मोवनोन मोठे वेजावच। पण या। पण या। पुतळी मुतळीत काई देख लागो। मार सासू माते उचे ना देत पेड़ी। तुकारी मारी। तुकारी मारी। हावनी। उदिया रे, उदिया। आप भेसी बना पुतळीर हालिया दिनीत रे उदिया। जना मार साळो केरो। या। या। हेट दबरी वे खेचन वेचन काढ के लागो। बस मन वाटो। हा। मन दकारी कोनी बाबा कला बॅटरी लावू छु मन वाटो। मार सासू पुसडी ढूंढे बगर। होते ती उठो हमार सासू जाय दिनो माई। हा। बॅटरी लेन मार सासू जारी न महाण्या सो होते ती उठो न दुरती बॅटरी मारी। याडी मरी एकला। उद्या। याडी उद्या। इतो तार बेन हालिया छ रे लागो। अरे कोनी किरे, इथं तार भेनोईच करन किरे, पागल आणू किरे। काई लबाड बोले तू? हा? इथं तार भेनोईच करन किरे म्हणा। ए, की कोनी, हाल्या की कोनी काय रे? ए, पहिले वगारा की वगारा। लबाड बोल रोज। चलो ठीक छे, चलो। का केरो छु म? कधी आखी में आंधळे जर वेते, मोठपणेम जायचे, मोठपणेम जर गे, दी वळा, तीन वळा की मार सासू खालो बेटा। हा। वा। सासू ससरे जीवाळो घणो या। हा। नो, जीवाळो मोटो रे, सासू ससरे जीवाळो मोटो रे, करता नी तो भोंगी याडी बापेन सोड दे, सासू ससरे पूछतो हिंडरो छे। वा, वा, वा। हा, काई करेर वात छे, काई केर वात छे। हा। समाजेर माई खरी वाते पटरी कोनी। हा, हा। खरी वाते जर केन बेटे तो खरी वात पटरी कोनी। शाबास। ई जिंदगी कस? हा, बरं। ये जिंदगीर माई, हा, बा। साधु संत परमात्मा के, म कोनी को। हा, हा। साधु संत के, ए पापी मन कर ले।